बा। तो तेलवा काहे ना भरवावेला? चल बस स्टैंड जे बैठल। यू प्यार से मेरी तरफ न देखो, प्यार हो जाएगा, प्यार हो जाएगा, प्यार हो। कहो व्यास भैया कहल चल बा। भैया कहता रू एकरा से बढ़िया रहत की 4 चप्पल खींच दे तू। अरे नाना भैया कैसे बात करता नहीं? कोनो बहन अपना भाई के मार सकेले का? यार काहे बात बतारू जान और मुंह भी चुकाई के और धोती हलू लव सब और भैया बनाई के। कारे व्यास कहाँ सवेरे सवेरे टहलता रे? अब जानते बड़ा भैया कि शिकार तक कॉलेज खुले के पहले आ कॉलेज बंद भइला के बादे भेटाला। सुधर ना जा। अरे प्रयास में तो बानी लेकिन का करबो, लूर आलू फुट बाई तीनों सार मुँहले पर जाई।